सभी गुणीजन विराजियोड़ा और जयघोष सभी ने करणी है, क्योंकि गावण वाळां री जो ताकत है, वा आपरी जय है। और आपरे जयघोष हूँ ही गावण वाळां ने जो ताकत, एनर्जी मिले, वा आपरी जय हूँ ज मिले। एक बार जोरदार जयघोष होणी चाहिए, क्योंकि जयघोष गंगा माई रे निमित्त बोलो, सतगुरु महाराज रे निमित्त बोलो, परमात्मा रे निमित्त बोलो। आपरी या म्हारी जय तो कुछ मिनख बोलाई, बाकी आपां रे परमात्मा रे निमित्त जय बोलणी है तो बीं में लारे नी रहणो, क्योंकि हीरो जीमतां दांत घसे तो घसण दे, हीरो जीमतां दांत घसे तो घसण दे, परमात्मा रे नाम जयघोष करूं लोग हंसे तो। ओ बात रो संकोच नी राखणो कि भाई तो बड़ो आदमी और हां जय कीकर बोलूं। अरे जय तो परमात्मा रे नाम री बोलणी है, और जय बोलियो तो विजय विजय है, इण वास्ते जयघोष जोरदार बोलणी है गंगा माई रे निमित्त। बोलो गंगा मैया की। हरि और नंबर आयो। ए तो मता कोंकण में रहता हैंग पहली। हैंग गांव में आगा। कहूं यो देखो पंचायत ही पटकी। भी यो कहूं दिक्कत होगी मोटी। एक बार और बेटी समाज भेळी हुई। एक हियालिया सब गांव में रहता ने कुतिया सब कोंकण में रहता। आप रो उनकी ने कह्यो हियालियों ने के म्हारे समाज भेळी करणी, गांव में व्यवस्था हो री है, पाणी री है, रोटी री है, बीजी सब गांव में व्यवस्था हो जाई। समाज भेळो होई तो म्हारे तकलीफ नी आवे, इण वास्ते थे 2-4 दिन म्हारे पंचायत ही निवड़े जिते, हियालियों ने के कोंकण में जाओ परान म्हे रेवां गांव में। हियालिया बापड़ा दया देख न उन्हें गांव में बांध दिया। अने बैरी उण दिन हूँ बैठा है गांव में, पाछा बाहर निकले ही नी। हमें मौको पड़े उण टाइम में हियाले री ठंडी रात रा हियालिया ही मरते मुंडो कर ऊंचो न करे, ऊ भाई थोरे पंचायत निवड़ी कि नी निवड़ी। तो हमें हरू वे जियो, वे, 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 बेटी निवड़ी कोनी, हाल तक ए बार को गया नी। ए जागण जमा दुख हाली और यो देवे। इण वास्ते ओ तो एक छोटो सो दृष्टांत है, क्योंकि ए दुख दे दियो पहाड़, इण वास्ते बात करी ताकि सुस्ती दूर हो जावे। आदमी कहीं है, देखो हंसतो चेहरो कितो सुंदर दिखे। ए कैमरा वाला देखो, आज तो ए वीडियोग्राफी अठे करे, बाकी ब्याह में जावे जिण टाइम में बंदड़े ने बंदड़ी ने कोई पछे बड़ा हंसावे, स्माइल प्लीज, स्माइल प्लीज, हम हंसा हंसान ताकि फोटो फूटरो आई, पया होरा दे। हंसा हंसान फोटो खोंची, क्योंकि 1 सेकंड री हंसी अगर आदमी ने सुंदर बना देवे तो जीवन में हमेशा आदमी ने खुश रहणो चाहिए। आ पक्की बात है कि वो जीवन में हमेशा खुश रहे तो सॉफ्टवेयर ने हार्डवेयर दो ही सुंदर बन जावे। इण वास्ते एक बार जोरदार जय घोष। बोलो सतगुरुदेव की। हाँ, देखो, बिरखा उमड़न जिण प्रकार हूँ इंद्र गर्जना करे जोरदार। कारण कई 2-4 भजन गावां जी तो बेटो गळो हियाळे में ठाए पकड़े। 3-4 भजन करो जीती जो ठायो पकड़े ने पछे जीते तो कहे कि कई दो भजन नी हुणे उन्होंने पहले। आज तो धन्यवाद एक सब जना बड़े प्रेम हूँ सभी विराजित है। बाकी चार भजन नी गावे उन्होंने पहले होप पड़तो दिखे। के आनंद आयो ही कोनी, आनंद कोई गावणी और जे में तो है कोनी जो बुरका इन हेंगो आवणो हरू जाई। आनंद खुद ने लेणो, भोजन और भजन रो आनंद खुद ने लेणो पड़े। महात्मा कहवे, बाबजी राजेंद्र प्रसाद जी औरंगाबाद हूँ अपरे बीचे पधारिया है। बहुत ही बड़ो आभार है बाबजी, क्योंकि वो तो उण पुण्यात्मा रे वास्ते बड़ो ही क्योंकि अंत समय में इतनी दूर हूँ कोई संत और हनुमान चालीसो तो आपरे बिल्कुल ही प्रत्यक्ष करियोड़ो है। ए साधारण दिखण वाला भी परमात्मा री, बालाजी महाराज री आंरे माथे बहुत असीम कृपा भी है। इण वास्ते आज आपोरो भी सौभाग्य है कि आपोरे बीचे बैठ और दो भजन आपों ने सुणाया तो आपोरो सौभाग्य है। फिर भी आप जो विषय, जो बात चलाई, मन रे माथे आधार बात बही और संत महात्माओं बहुत सुंदर सुंदर कई सबों ज्यादा समझायो तो इण मन ने ही समझायो, क्योंकि ऊंधो करण वालो मन ही है और कोई नहीं है। मन की हारी हार है, मन की हारी हार है तो मन की जीती जीत। वो मन ले जावे बैकुंठ में तो मन करावे फजीत। मैं जाणियो मन मर गया, बल जल हुआ भभूत। मन कुत्ता आगे खड़ा तो ज्यों जंगल में भूत। मन थू म्हारी मान ले तो बार बार क्यों तोय। ए जी हरि भजन बिना तेरा निस्तारा नहीं होय। निस्तारा न होय गड़ींदा खातो जावे। भवसागर में हूँ सतगुरु बिन कुण थने पार लगावे। प्रताप राम संत यूं कहत हेर घट में लीजे जोय। ए मन थू म्हारी मान ले, बार बार क्यों तोय। संत महात्मा सबऊं ज्यादा मन ने समझायो है, और जिणो मन कब्जे होयो है, उणे सब कुछ कब्जे में हो गयो। ओ दव में कांट ए जी कितोई घालो, दव में कांट कितोई घालो, अग्नि नाय पतीजे, संतों मन रो कयो नहीं कीजे। ओ दव में कांट कितोई घालो, दव में कांट कितोई घालो, अग्नि नाय पतीजे, साधु भाई मन रो कयो नहीं कीजे। अरे मन ही माँ अनीति कहीजे, बड़ा बड़ा भूप ठगीजे। मन ही माँ अनीति कहीजे, बड़ा बड़ा भूप ठगीजे। जोधा जबर हार गया इणसूं, जोधा जबर हार गया इणसूं, पड़िया कैद माई सीजे। संतों मन रो कयो नहीं कीजे, साधु भाई मन रो कयो नहीं कीजे। ए दव में कांट कितोई घालो, दव में कांट कितोई घालो, अग्नि नाय पतीजे, साधु भाई मन रो कयो नहीं कीजे, साधु भाई मन रो कयो नहीं कीजे। निज मन कहीजे जिनरो संग करीजे। इन मन में एक निज मन कहीजे जिनरो संग करीजे। साधु भाई जिनरो संग करीजे। अरे ऋषि मुनि उण अंतरी मन से, ऋषि मुनि उण अंतरी मन से सायब रे संग दीजे। संतों मन रोकयो नहीं कीजे, साधु भाई मन रोकयो नहीं कीजे। ओदव में कांट कितोई घालो, ओदव में कांट कितोई घालो, अग्नि नाय पतीजे। साधु भाई मन रोकयो नहीं कीजे, साधु भाई मन रोकयो नहीं कीजे। ए मन को मोड़ करे कोई सुगरो, जद थारो मन वो धीजे। मन को मोड़ करे कोई सुगरो, जद थारो मन वो धीजे। ए ईड़ा पिंगला बोले जुगत से, ईड़ा पिंगला बोले जुगत से, सुखमण रो गर लीजे। साधु भाई मन रोकयो नहीं कीजे, साधु भाई मन रोकयो नहीं कीजे। ओदव में कांट कितोई घालो, दव में कांट कितोई घालो, अग्नि नाय पतीजे। संतों मन रोकणो नहीं कीजे, साधु भाई मन रोकयो नहीं कीजे। अरे जीव पीव की, जीव पीव की, जीव पीव की दूरी मेटो जद थारो मन वो धीजे। जीव पीव की दूरी मेटो जद थारो मन वो धीजे। मदन केवे इन मन की मस्ती, मदन केवे इन मन की मस्ती, भले बागी भेटीजे। संतों मन रोकयो नहीं कीजे, साधु भाई मन रोकयो नहीं कीजे। ए दव में कांट कितोई घालो, दव में कांट कितोई घालो, अग्नि नाय पतीजे। संतों मन रोकयो नहीं कीजे, साधु भाई मन रोकयो नहीं, ओ साधु भाई मन रोकयो नहीं कीजे। बोलो हरिद्वार गंगे मात की, बोलो अमर आत्मा की, बोलो सतगुरुदेव की। संत बहुत ही सुंदर बात लिखी है। और हर भजन में हर कवि लोग भजन जटे भी बनिया है जिता आप देख लीजो, दो शब्द यूज करियोड़ा, एक तो साधो भाई, एक संतों भाई। यूं कठे ही नी कहे, सुणो पटेलों भाई, सुणो जाटों भाई, सुणो सुथारों भाई, कठे ही नी कहे। क्यों नी कहे? ये दो ही शब्द यूज क्यों करिया? दो करणे रो कारण बहुत ही बड़ो हो। संत जिन समानता रा लक्षण धारण कर दिया, जिन सत्यता रा लक्षण धारण कर दिया, जिन नरमाई रा लक्षण धारण कर लिया, जिन कुछ त्यागपणे रा लक्षण, काम है, क्रोध है, मद है, लोभ है, मोह है, इनो कुछ त्याग कर दियो है, वो संत है। चाहे वो किणी जाति में, इन वास्ते जाति विशेष माथे जोर दियो ही नहीं। महापुरुष लोग जिकी बात लिखी है, साधो और संत। अब संत शब्द रो तो अपरिभाषित बात हुई, और अब जो साधो, जो अपने आप ने परिपक्व कर लियो, अपने आप ने साध लियो, भक्ति में, योग में, वैराग में, जिण आदमी अपने आप ने परिपक्व कर दियो, वो साधु है। चाहे वो कोई जाति में है, पर वो अपने आप ने परिपक्व करियो है तो। नी जणो तो काचो है जी तो कोई मतलब नी। घड़े में पाणी काचे में घाल दियो तो घालतो ही ठंडो को वे नी, वो घड़ो खुद ही फाइनल पूरो हो जाई। तो इणी ज प्रकार हूँ जेड़ तक काचो है आदमी खुद, तो जिते भली वो संत कितो ही बण के लिलाड़ पूरो पीलो पट करियोड़ो, कपड़ा पूरा टकाटक लाल बम्ब करियोड़ा, की मतलब नी। लांबा तिलक निकाल बिराजे बन में, खावे हाप रा हाप दया नहीं मन में। अरे मीठा बोले बोल टहुका मोर रा, फिरे गांव रे में लकणे छोर रा। तो पक्की बात है कि किता ही संतपणे रा अगर धारण करन बोना फिर जाओ, कार नी करे। क्योंकि महात्मा लोगों जिको बातें कही वे बातों कड़वी जरूर है साहब, पर सत्यता आ बात है कि जिन हाच बरोबर तप नहीं, झूठ बराबर पाप, जिनके हृदय हाच है वो प्रभु तिनके हृदय आप। सत्यता है उठे परमात्मा पक्का है। अने इता मिनखों रो अगर भाव एक हो जावे तो पक्की बात है कि इण सबां रे में परमात्मा जिता ही देवी देवताओं रो आह्वान करियो वे सब पर बिचे सूक्ष्म रूप विराजित है। बाकी एक घर रो मतो एक नी हो सके, पूरे समाज रो मतो एक हो जावे, सबों रो भाव एक हो जावे, तो पक्की बात है। घणा जणा के भाव कहूँ है, यूं मरता आगा पाछा जाऊं कोनी। अरे भाव बिनो तो आदमी अठी गोल होन हो जावे, पर भाव बिनो बैठो नी रहीजे, क्योंकि संत महात्मा कहवे कि भावे खेती, भावे साकरी, भावे विणज बोपार करो, अरे भाव चर्चा करो हरि री ने बणे आवे ज्यों लिया करो। भाव है उठे परमात्मा पक्का है कि वस्तु में नफो नहीं साहब। जीरो 20 बोरी वियो वे अन 2000 भाव आयो तो जीरो बावणियो तो बेरे में पड़न मरे बापड़ो। उने ठा रे रुला दिया मने, क्योंकि मैं इतो हियाळे रे में पूरे घर ने हियो मार दियो, खून रो पाणी कर दियो। अने बेटा 2000 भाव आया, बीज रा ही पया नी होया, तो आदमी कितो दुखी है, क्योंकि उने हागी ज 6-5 बोरी जीरो होगो न 25,000 भाव आयो तो बेटो डागले चढ़ परो डांस शुरू कर दे कि हमके तो आनंद आगो, 5 बोरी दिए तो भाव जो और कढ़ाया। तो नफो भाव में ऐसा है, भाई सेण आया री सेवा अगर भाव कर दी तो के भाई कई भाई सेण री सेवा करी, तो आ सेवा धके जाई तो जिण प्रकार हूँ बरसात होयोड़ी ने पांच गांव में 1 घंटे हूँ ठा पड़ जावे कि फलाणा गांव में मेघ कड़ो बरियो। तो जिण समाज जठे भेळो होयो, भाई सेण भेळा होया, अने उण भाई सेण री अगर सेवा अच्छी कर दी, तो वे तीजे गांव नहीं, 10 गांव रे में वा बात फट पहुंच जाई के रे उठे भाई सेवा बड़ी अच्छी करी। जे धंधो खोल दियो ने 20 लाख रुपया खर्च कर दिया ने के मुनीम जी काम हंभाळी, हूँ तो बैठो मौज करूँ, ते थोड़ा दिन ही मौज करो, मुनीम जी थाने खुद ने बेच दे, ज्यादा दिन रो काम रह को। तो धंधो करो उठे भी भाव सहीजे, सेवा करो उठे भी भाव सहीजे, और परमात्मा हूँ जुड़ो तो भी उठे भाव सहीजे। महात्मा लोग जिकी बातों कही तोल तोल कही, बाबजी हमारे एक बात कही थी कि अपरो भाव किण प्रकार हूँ, अपने परमात्मा हूँ कीकर जुड़नो पड़े कि तिरिया नीर भूखे मन भोजन जैसे, बिन पूत अवध दुखेरो, लोभी दाम कामी मन कामण जैसे, गौ मन हेत बिसेरो, गज के मन कजली बन की सीर, सरोवर सित हंसा रो, ऐसी कोई प्रीत करे हरि नाम से, तो निश्चय वे उद्धार तुम्हारो। एड़ी प्रीत करो आप। लुगाई पाणी लेवणे जावे ज्यूं घड़े हूँ प्रीत करियोड़ी है, हामी कोई हाथ न मिल गए तो हारे री, पीरे री, हुकरी री, दुकरी, हेंग बातों करे न मौको पड़े ताळी पीटे। पर आप जाणो घड़ो छूटो पड़ियो रे, उणो घड़ो हेटो नी पड़े, कारण कई उणी प्रीत घड़े हूँ लागोड़ी है। तो यूं प्रीत अपरी भी परमात्मा होणी चाहिए। काम संसार रा, व्यवहार रा, जगत रा कर लो, पर सुरत जिकी अपरी है, उण शब्द में, उण परमात्मा में जुड़ियोड़ी रहणी चाहिए। जण केवे तिरिया नीर, भूखे आदमी ने ज्यूं भोजन हूँ प्रीत वे। और संत महात्मा कह्यो, तिरिया नीर भूखे मन भोजन, और ज्यूं जिण आदमी रे पुत्र नहीं है, तो उणने पुत्र प्राप्ति री कितनी कामना रिया करे कि परमात्मा री कृपा हो जावे, अपने राम जी पुत्र देवे तो केड़ो घर में छांदणो रह जावे। तो फिर केवे, तिरिया नीर भूखे मन भोजन जैसे, बिन पूत अवध दुखेरो, लोभी दाम, लोभी आदमी ने हपना ही रिप्यो रह जावे, दूजो कीं आवी ज कोनी। अन हकीकत री बात है, संसार में आयो व्यवहारिक जगत में पये बिनो काम किनो ही हाले कोनी। कठे ही कोई बात है, महेंद्र दास जी कहे भाई भजनी पया ले लेवे, पया हर आदमी लेवे, कोई की बिजनेस करन लेवे, कोई की करन, की न की आपरो जतन करन, पैसे बिनो काम नी हाले। अगर पयो कमान माँ बाप ने नी देवे तो बेटो खारो लागणो हरू जा। पैसो नी कमावे तो जमाई हऊ ने बैरी जेड़ो लागे। पयो कमान लुगाई ने नी दे तो लुगाई ने वो बैरी जेड़ो, दुश्मन जेड़ो लागे धणी। क्योंकि पैसे बिन मात कहती पूत कपूत मेरा, पैसे बिन भाई कहता दुखदाई है, पैसे बिन काका कहता किसका भतीजा लागे, पैसे बिन सासू कहती किसका जमाई है, पैसे बिन पंचों में बैठन का हक नहीं, पैसे बिन लोग बाग यूं ही हंसाई है। कहता है कवि गंग यही है दुनिया के रंग, कलयुग के समद में सिर्फ और सिर्फ पैसे की बड़ाई है। पयो नी है तो मिनख रामा सामा नी करे। के रे बेटो कड़को हामी आवे, पया मांग लेला। इण वास्ते संत महात्मा केवे कि संसार में रेवो, पैसो कमाओ, पाप री तो पाई रे हाथ देणो नी, पर धर्म री कमाई हूं जितो जोड़ीजे जितो जोड़ो, वो थाने परमात्मा रे खुद रे दियोड़ी छुट्टी है। धर्म, अर्थ, काम और मोक्ष, ये चार पुरुषार्थ दिया है। इण वास्ते दिया है कि आप इण संसार में रेवोला तो व्यवहारिक जगत में सब काम करना पड़ेला। तो जद महात्मा इण भजन में लिखियो है कि साधु भाई मन रो कह्यो ना कीजे। अने हेंगूं मोटी अनीति करावण वाळो और कोई नी है। मन, ओ हेंगूं मोटी मन करावे, क्योंकि मन ही मां अनीति कहीजे, बड़ा बड़ा भूप ठगीजे। एड़ा एड़ा इण पृथ्वी माथे राजा हुया, चक्रवर्ती सम्राट हुया, जिकां रो नांव आज भी अमर चले, पर साहब वे मन ऊं हारगा। जगत माथे विजय प्राप्त कर ली, पर खुद रे मन ऊं वे हार गया साहब। इण वास्ते संत महात्मा केवे कि पहली तू शारीरिक ताकत री जरूरत नी, जिती मन ने कब्जे कर, आंतरिक शक्ति ने जागृत कर। और आंतरिक शक्ति जागृत करने वास्ते केवल और केवल आपरे खुद रे परमात्मा रे नाम रो सुमरण ही करनो पड़ी। हम भजन में गावां जिका ए भजन नहीं है, वो तो साधन है, पर साध्य कुछ अलग है। साधन साध्य रो बिल्कुल अलग है। हमें अठे जिता भी आया, कोई व्हीकल लेन आया, कोई कार लेन आया, कोई मोटरसाइकिल लेन आया, कईं न कईं साधन लेन आया। साधन बारे पड़िया खेड़े में, अने आया तो जागण रे निमित्त, पण आपोरो जिको साध्य है वो भजनों में बैठणो। यूं थोड़ी है कि अठे गाड़ी लान अठे रखो, साधन लाया तो साधन ही हाथ राखो। नहीं, तो भजन है, वो एक साधन है, पर साध्य परमात्मा री प्राप्ति करने रो जिको वो संत महात्मा कह्यो कि बड़ा बड़ा भूप हा जिका इण मन रे कारण ठग विद्या में फंसगा। मन ही मां अनीति कहीजे, बड़ा बड़ा भूप ठगीजे, जोधा जबर हार गया, इणसूं वे पड़िया कैद में सीजे रे साधु भाई मन रो कह्यो ना कीजे। अने कई जना भजनी वे, क्योंकि आज तो समाज में भजनी भी खूब आयोड़ा है, पर म्हारे थोड़ी आदत है, क्योंकि भजन भले दो ही गाऊं, पण अर्थ हूं लखण पड़ियोड़ा जो अर्थ है बिना रूं कोनी। घणा जना केवे, घणा बेवे उणूं पहली के घणी आज पेट जमावणो काम कोनी, पण करो कहूं लखण पड़ियोड़ा पेट तो जमी कि नी जमी, पण वे आदत पड़ियोड़ी छूटे कोनी। दो भजन गाओ तो अर्थ बिनो गाओ कोनी। कारण कहूं है कि गावणो अगर सिर्फ गावणो ही वे तो ओ इतो खर्चो करने री काम नी, एक सिप लगा दो आप, हारी रात में एक ही भजन बंद नी वे, एक भजन ही एक बंद नी वे और पूरी रात भजन पर मने लागे कि चार भजन वो टेप गाई दी थी कि या माथा फोड़ी बंद करो, नींद लो यार थोड़ी घणी। पर कारण कईं है, भजन रो मतलब है, ओ नी देखणो केवणियो कुण है, केवणिया नी देखणो, कई कुण है, महापुरुष लोगों जिको बातों कही है, वो रे बारे में ध्यान करणो। अन कई बैठा कड़ी कड़ी हुणे न के कणो बेटो सूके न कणो मायनो पाड़ू न कणो हो रही वे। हकीकत में मुंडे घणा मिठियास दिल भीतर खोटा घड़े। अरे मुंडे घणा मिठियास दिल भीतर खोटा घड़े, ज्यांरा खाना होसी खराब राम कसेड़ी राजिया। के रे कोरोना इतो फैलियो ने हाली रोता फिरे, पेटियां बजावता, मरिया ही कोनी, पापो कटियो ही कोनी औरो हाली। कहने रो मतलब है, आपां थोड़ी देर बैठी जे बैठनो, भाव जी बैठनो, परमात्मा री ना, इण भक्ति री, इण जाजम रे माथे। तो जिण टेम में कह्यो है, केवे कि भाई, इण मन में एक निजमन कहिए, मन दो नी व्या करे, मन री वृत्तियां दो वे, क्यों मन रा देवता चंद्रमा है। और चंद्रमा ने आप देख लीजो, हमें आज इण चंद्रमा री स्थिति आ है, और बढ़ते, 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 बढ़ते और पूनम आई जण गोल घट हो जाई, क्योंकि वो एक दिन 15 दिन तो बढ़े न 15 दिन घटे। जण इण मन रा देवता चंद्रमा बतावे, तो मन रे भी मन में दो संकल्प और विकल्प रूपी दो वृत्तियां है। ए वृत्तियां रे में दिक्कत होयोड़ी है। कणी तो के ओ कर लूं, कणी के नी करूं। तो केवे इण मन में एक निज मन कहिए, जिको थारो साथी है, जिको थारो खुद रो बंधु है, वो थू गलत करी जण कहे, यो मत करो, ऊंधो काम हो रियो है। इण मन में एक निज मन कहिए, जिणरो संग करीजे, ऋषि मुनि उण अंतर मन से सायब रे संग भीजे, साधु भाई मन रो कह्यो ना कीजे, दव में काठ कितो ही घालो र अग्नि ना पतीजे। दव नाव बादी रो है, काठ नाव लकड़ी रो है, और बादी रे में आप लकड़ी कितनी भी घाल दीजो, जिती लकड़ी घालो जिती आग ज्यादा लपरका ले, जिती घालो जिती हली, यूं कदे ही को के हमें धापगी, आलणो कर लो। जिती लकड़ी ज्यादा घालो, जिती आग री लपटों हली उठी। ज्यों ही मन री इच्छाओं ने आप पूरी करने री कोशिश कर लीजो। सुंदरदास जी कह्यो, 5 रुपयों री इच्छा वे के भगवान 25 दे कनी। राम जी 25 दिया के ले बळ 25, के 50 के देवे कनी भगवान के, राम जी 50 दे दिया तो के 100 देवे कनी, 100 दिया के 1000 देवे कनी, 1000 दिया के लाख देवे कनी, लाख दिया के करोड़ देवे कनी, करोड़ देवे के अरब देवे कनी, अरब देवे के खरब देवे कनी। हमें खरब रुपया कने जण के जयपुर वाली कुर्सी देवे कनी। हमें बा कुर्सी दे दी है तो के दिल्ली वाली देवे कनी। अब वा दे दी जण के राम जी अठे थे राज ही राज करायो, होरो घणो राख्यो। धके आऊं तो राज ही दे तो ठीक कोनी, तीन लोक राजा बणा दे कनी। सुंदरदास जी जिण टाइम रे में आ बात एड़ी मिनख री भूख देखी, के रे देखी 5 रुपया भूख स्टार्ट हुई, बेटी बंद हुई कोनी, बधी होगी। 5, 25, 50 भये तो होय 1000 की लाख लगेगी, लाख लगेगी, अरब खरब धरापति होने की साह जगेगी। सरग को राज, पताल को राज, तृष्णा ती आग जगेगी। सुंदरदास कहे रे सठ, सठ कहवे मूर्ख ने। सुंदरदास कहवे रे सठ, एक संतोष बिना नहीं तेरी भूख भगेगी। आदमी रे कने संतोष नहीं है तो साहब वो भली इतो दुखी है बेटो, रोज करोड़ रुपया भेळा कर कर रखे नी तो ही नींद री गोलियों खावे। हकीकत लप लप खावणी हरू करे। आई उन बेरन नींद आवे कोनी, क्योंकि ऊंदरो कागद बजावे तो के चोर घर में बड़गा। अने कई 14 सक्का अने 22 सक्का टेलर निकले बेटा, डिवाइडर माथे हूता पहाड़ हूँ बैरी आंख ही नहीं खुले। तो इतो संतोष करने की जरूरत नहीं है, पारिवारिक संबंध लेन बेवणो है। बे तो कहूँ किन हिसाब हो जावे, पण अपन अपर व्यवहार हिसाब। कहने रो तात्पर्य है कि इतो दुख भी नहीं तो इतो संतोष भी नहीं, थोड़ो तो संतोष नु कमी राखणी भी जरूरी है। जन महात्मा कह्यो है कि मन को मोड़ करे कोई हुगरो। बारे गाड़ियों पड़ी है और नंबर प्लेट लागू कि RJ 19 के आ जोधपुर री है, RJ 21 के नागौर री है, 22 है के पाली री है, मतलब अलग अलग एरिया री गाड़ी ओळखाण वे जा। पण मिनख इता बैठा हुगरे नुगरे री ओळखाण नंबर प्लेट लिलाड़ में किनी लागोड़ी है कोनी। पर साहब बिल्कुल है, मिनख को रामा सामा कर लीजो, आदमी हूँ बात कर लीजो, वो हकरे मिनख रो हाथ करियो तो हकरो बोली। अन कदी हकरे मिनख रो भेळो ही नहीं बैठो, बैठो बटका खावतो ही बोली। जको वो आदमी हीदो नहीं बोले। जन महात्मा लोग कहे, मन को मोड़ करे कोई हुगरो, जद थारो मन वो धीजे, ईड़ा पिंगला बोले जुगत से न घर सुखमण रो लीजे। ईड़ा पिंगला और सुखमण आए तीन नाड़ियों है, और तीनों नाड़ियों रे में जिन टाइम में सुखमण आवे उन टाइम में केवे परमात्मा रो भजन करनो चाहिए। भजन करने वास्ते रटनी जरूरत नहीं है ज्यादा के रटो जन राम जी राजा राजी हला होई, नहीं साहब। हली माला हाथ में लेन दिखावो करने रो काम रही कोनी। नहीं रटिया तो क्या भया, घटना न चाहिए हेत, जैसे नार सुहागणी अपने पति को नाम नहीं लेत। पतिव्रता लुगाई आपरे घरधणी रो कदी नाम नहीं लेवे, तो इनो मतलब वो थोड़ी है कि उनी लुगाई रो वो घरधणी दुश्मन है, नहीं। वो हृदय में बसा दियो। अन आप भी जिन दिन परमात्मा ने हृदय में धारण कर लोला, उन दिन आपने ज्यादा उच्चारण करने री जरूरत रहेला नहीं, अपने आप ही मां उच्चारण होण ढूक जाई। जन संत महात्मा कहवे, कहवे कि जीव पीव री, जीव वो आत्मा है, पीव परमात्मा है, और परमात्मा रे और आत्मा रे बीचे आवरण रो पर्दो आयोड़ो। आवरण रो पर्दो दूर करने रे वास्ते केवल और केवल कोई एड़ा संत महात्माओं रो सानिध्य मिल जा और वे आपरे वाणी बलबूते माते अपन वो मार्गदर्शन करा दे। जन केवे जीव पीव री दूरी मेटो, जद थारो मन वो धीजे। मदन केवे इन मन की मस्ती कोई भले भाग भेटीजे। किनो भलो भाग वे तो इन मन री मस्ती, बाकी मुझे मेरी मस्ती कहाँ लेके आई। तो उन दिन वो उन दशा में, उन दिशा में पहुंचे, नहीं तो बहुत मुश्किल काम है। बोलो सतगुरुदेव की। हरि। मरे सूम जजमान, मरे कोई अड़ियल टट्टू, मरे करकसा नार, मरे कोई पुरुष निकटू। पुत्र वोई मर जाय कुल में दाग लगावे, ए जी मित्र वोई मर जाय अड़ी में काम नी आवे। मरे अन्यायी राजा इतरा मरे नहीं रोविए, ए बेताल केवे विक्रम सुणो या मरिया सुख री नींद सोविए। इता मर जावे तो भी आदमी के सुकून सो जानो चाहिए। जमाने भर में तेरी काया कुटिया निराली। आ परमात्मा काया रूपी कुटिया दी है साहब, आ बहुत ही कीमती है। इण कुटिया ने आपों ने बारीकी हूँ समझणी है। महात्मा लोग बताई ये बात कि आ कुटिया परमात्मा किती कृपा करन आपों ने सुप्रत करी है। ओ जी सबसे सुंदर आंख की खिड़की तो जिसमें पुतली काली। सबसे सुंदर आंख की खिड़की तो जिसमें पुतली काली। लेना देना कर करता पग चाल चले मतवाली। सबऊं सुंदर जो इण कुटिया में दरवाजो दियो है, वो आंख रूपी दरवाजो है। बहुत गूढ़ रहस्य री बात है। आंख रूपी दरवाजो मजबूत भी होणो चाहिए और सही भी होणो चाहिए। आप देख लीजो, अगर आंख रूपी दरवाजो कमजोर है तो चोर किणी टेम में घुस सके, और आंख आपरी अगर पक्की है, परिपक्व है, मजबूत है, तो कोई दिक्कत नहीं। संसार रे कोई देश रे कोणे में आप जाइजो, उठा रा मिनख आपरो साथ देवेला। क्योंकि जिण आदमी री दृष्टि अगर अच्छी है तो पूरी सृष्टि उण वास्ते अच्छी है। इण वास्ते संत महात्मा लिखियो, इण काया कुटिया में परमात्मा हेंगूं पहली लेबोरेटरी दी है आंख रूपी। आपों रे अलग अलग लेबोरेटरियां दी है, आगे आ काया आपों रे वास्ते कितनी जरूरी है, आप अनुमान लगा दीजो। अगर देश रो कोई नामी आदमी, देश रो कोई प्रधानमंत्री या कोई दुश्मन देश में जावे तो उणने खावण री, पीवण री, नाश्ते री जिकी व्यवस्था वे सब लेबोरेटरी में टेस्ट होन आवे, एड़ो नी हो जाए दुश्मन कोई जहर देन मार दे। तो आपों रे काया रे वास्ते अलग अलग लेबोरेटरियां बणाई है परमात्मा। पहली लेबोरेटरी आंख है, अगर चाय बणान आई तो पहली देखतो ही कि भाई मैं कीं पड़ियोड़ो तो कोनी। पहली लेबोरेटरी पास कर दे, दूजी आंगली है, मैं घाल देखो क्यों नी कि बेटी इणने नुकसान पहुंचा दे, होठ बाळ दे। इणने टेस्ट कर लो आंगली हूं कि भाई हाली पिए जेड़ी, ताको ताक, ने तो ठंडी है हली, ने हली ऊनी है। दूजी लेबोरेटरी। तीजी है खुशबू लेवण वाली नाक, नाक रे कने ले जाओ तो ही ठा पड़ जावे कि मैं इलायची बीजी, अदरक बीजी नोक्योड़ी है कि नी है। खट देणी ठा पड़ गो कि एकदम रड़ी रेट है। चौथी लेबोरेटरी है जीभ, जीभ रे माथे जाओ तो अगर शुगर रो रोगी है, शक्कर हली है तो दे देणी थूक दे। के इण काया रे मामलो बिगड़ जाई, इण वास्ते हमार गोलियां लेवणी पड़ी। तो एक एक पॉइंट इण लेबोरेटरियों आपों ने परमात्मा पहला दे दी। साहब कितो वीआईपी है आपों रे वास्ते ओ शरीर, इण वास्ते ए लेबोरेटरियों गिणाई है कि वे किण प्रकार हूं बताई है। मुख के भीतर रहती रसना, मुख के भीतर रहती रसना षट स्वादों वाली। ए जी सुनते श्रवण नासिका सूंघे, तो वाणी करे बोला चाली। अरे जमाने में भाई काया कुटिया निराली। तो कई कवि लोग पूछ्यो, भाई इतनी सुंदर कुटिया बणाई है तो इण कुटिया रे कोई चौकीदार भी जाई राखिया परमात्मा कि भाई इतो बढ़िया मकान है, कीमती मकान है, तो चौकीदार होणा जरूरी है? कि बिल्कुल चौकीदार बणाया। तो चौकीदार कुण है? काम क्रोध मद लोभ मोह से, काम क्रोध मद लोभ मोह से बुद्धि करे चौकीदारी। एक करके इंद्रियों का संग मन बन बैठा जंजाली। पांच विषय है, वे ज्ञान इंद्रियों रा विषय है। शब्द, स्पर्श, रूप, रस और गंध, इण पांच विषय में वो मन जंजाली बणन बैठ गो और इणमें इण काया रूपी कुटिया ने पूरो गर्त में ही गर्त में धकेल रियो है। जण महात्मा कह्यो, इतनी सुंदर कुटिया री चौकीदार भी बुद्धि और विवेक रूपी चौकीदार बैठा है, तो इण कुटिया रो किरायो बीजो ही कीं है कि किरायो तो इतो है कि थे अनुमान नी लगा सको। 100 साल अगर आप जीवो, 100 साल री अगर आपरी उम्र वे तो इणो किरायो कितो खर्च करो, आप अनुमान नी लगा सको। 78,000 करोड़ और 84 लाख, 78,000 करोड़ 84 लाख रुपया हम लोग खर्च कर रिया वहां पे। तो ए इती पूंजी है आपरी जी, 100 साल जीवो तो 24 घंटों री हिसाब हूँ श्वास रूपी पूंजी है 78 करोड़ 84 लाख श्वास अपोरा बणे, 100 साल जीवो तो। जण ए इता रुपया आपो सिर्फ फालतू गमा रिया, एक ही राम जी रो नाम नहीं लीजियो तो गलती अपरी है। जण महात्मा केवे, इस कुटिया का नित किराया और श्वास सुखाने वाली। ए जी जन राजेश मोह मत करियो, क्योंकि करनी पड़ेगी खाली। हरी थने करनी पड़ेगी खाली। क्योंकि संत राजेश जी लिखी है कि भाई एक दिन आ कुटिया खाली करनी पड़ी, तो महात्मा केवे एक भजन में, ए दशा मुझ दीन की भगवंत संभालोगे तो क्या होगा। ओ दशा मुझ दीन की भगवंत संभालोगे तो क्या होगा। दशा मुझ दीन की भगवंत। अरे बाबजी अठे आओ, यूं नहीं बैठे, यूं नहीं बैठे, अठे आओ। अरे ओ दशा मुझ दीन की भगवंत संभालोगे तो क्या होगा। जय हो। ओ जिन्होंने करुणा करी तुझको पतित पावन बनाया है, जिन्होंने ओ जिन्होंने करुणा करी तुझको पतित पावन बनाया है, पतित पावन बनाया है। उन्हीं पतितों को तुम पावन, उन्हीं पतितों को तुम पावन बना लोगे तो क्या होगा। दशा मुझ दीन की भगवंत संभालोगे तो क्या होगा। मैं पापी पातकी हूँ और अनामी, पाप हर तुम हो। मैं पापी पातकी हूँ और अनामी, पाप हर तुम हो, अनामी पाप हर तुम हो। जो लज्जा दोनों नामों की, जो लज्जा दोनों नामों की बचा लोगे तो क्या होगा। दशा मुझ दीन की भगवंत संभालोगे तो क्या होगा। तू मेरा है। मैं किसका हूँ ये झगड़ा मैं किसी का, मैं किसका हूँ ये झगड़ा मिटा दोगे तो क्या होगा? दशा मुझ दीन की भगवंत संभालोगे तो क्या होगा? हो अजामिल गिद्ध गणिका भी दया सागर में रहते हैं। अजामिल गिद्ध गणिका भी दया सागर में रहते हैं, दया सागर में रहते हैं। उसी में बिंदु सा पापी, उसी में, उसी में बिंदु सा पापी मिला लोगे तो क्या होगा? दशा मुझ दीन की भगवंत संभालोगे तो क्या होगा? दशा मुझ दीन की भगवंत संभालोगे तो क्या होगा? बोलो सतगुरुदेव की, बोलो विष्णु भगवान की, हरिद्वार गंगे मात की, अमर आत्मा की। बिंदु जी महाराज बहुत ही सुंदर बात लिखी। दशा मुझ दीन की भगवंत संभालोगे तो क्या होगा? हे प्रभु, जिका महापुरुष आपरे माथे भजन ने कथियो है, वे अपने आप ने बहुत ही छोटे रूप में प्रस्तुत करियो परमात्मा रे सामी, क्योंकि परमात्मा रे धके हर जीव छोटो बण रेला, जदी उनी कीर्ति बढ़ेला। क्योंकि आदमी तो हमें देख लीजो, पक्की बात है, कीं भी घर में हकरो काम करे तो के ओ किन करियो, को तो मारे छोरे करियो मोटोड़े, ओ किन करियो, को मारे भोणजे करियो। हकरो हकरो काम हो जको हेंग बेटो रिश्ता गिना आई गयो, ओ उण करियो, ओ उण करियो, ओ उण करियो। अने घर में कीं ऊंधो वे, ए राम, ओ थे कहूं करियो? के राम खोटा करने जलमियोड़ो है। हकरा करे जिका तो परिवार रा। अने ऊंधो वे के हे राम थे ओ कहूं करियो, तो राम जी ओ हेंग गड़बड़ करने वास्ते परमात्मा ने दोष देवां पे। नहीं, पक्की बात है, इण संसार में तीन प्रकार के कर्म है, संचित कर्म, क्रियामाण कर्म और प्रारब्ध कर्म। और साहब, प्रारब्ध तो महापुरुषों ने भी भोगणो पड़ियो। अगर कोई दुख पड़ जावे, कोई कष्ट पड़ जावे, तो उणने भोगणो कि इण शरीर हूँ कष्ट जितो मिल रियो है, उणने आनंद हूँ भोग लेणो। क्योंकि अपने ठा है कि वो हमारो प्रारब्ध है, अगर हमें नी भोगियो तो धके बल भोगणो पड़ी। है जिको दुख हमें पापो काट दूं जको धके मारे तकलीफ नी। रामसुखदास जी रे कंठ में कैंसर होयो, जिण टेम में भक्त लोग पूछ्यो, बापजी आप जैड़ा संतों रे कैंसर, जण मोरे जैड़ा पापियों रा कहूं हाल होई? उण टेम में रामसुखदास जी कहो कि भाई परमात्मा री, मारे प्रभु री एड़ी कृपा है, साऊं तो काले सुबह थोरे देखतो देखतो बिगर डॉक्टर बिगर दवाई मैं इण कैंसर ने मारे शरीर हूँ अलग करूँ, आ इतनी सामर्थ्य परमात्मा मने दी है। पर नी, ओ मैं करूँला नी। के क्यों बापजी? के नहीं, मने पाछो आवणो पड़ी, इण शरीर हूँ मने कैंसर रो रोग भोगणो है, अने ओ रोग भोगणे वास्ते मने पाछो आवणो पड़ी, इण वास्ते प्रारब्ध है जिको शरीर हूँ भोगणो पड़ेला। शरीर हूँ अगर कोई कष्ट हो रियो है तो आप समझो आपका ये प्रारब्ध है, और अटे प्रारब्ध भोगियो यानी धके रे वास्ते मारे रस्तो क्लियर हो रियो है, और दुख है जिको अटे पापो कटे देण मिटण रो। इण वास्ते दुख ने अगर भोगणो है तो उणने सुख रे में देखन भोग लो, जको वो दुख थाने दुखी नी करेला। अने जे दुख होयो ने राम जी ने दोष देवणो हरू कर दियो तो वो दुख को कम नी वेला, पर तो उल्टो अपन हलो दुख होवणो हरू हो जाई, दुख में और दुख होवणो हरू हो जाई। दुख ने सुख में भोगणो है तो प्रारब्ध समझन उणने राजी राजी आदर सहित अपना लो। क्योंकि वो आपरे शरीर रो प्रारब्ध है। संचित कर्म है, क्रियामाण कर्म है, उणरो तो निवारण हो सके, पर प्रारब्ध रो कोई निवारण नहीं, उणने तो भोगियो ही छुटकारो मिलेला। क्रियामाण कर्म है जिकने आप राम जी रो भजन कर लो, भक्ति कर लो, उणूं कम हो जाला। संचित कर्म है, कुछ अठे करियोड़ा है, कई पूर्व जन्म रा है, कई संचित कर्म है, जिका उणरो नी होयोड़ो तो दान कर लो, पुण्य कर लो, हाथों कुछ परमार्थ कर लो, तो उणूं आपरो निवारण हो जाला, पर प्रारब्ध है भोगियो ज कटेला। जणो बिंदु जी महाराज लिखियो कि दशा मुझ दीन की भगवंत संभालोगे तो क्या होगा। परमात्मा री एड़ी कृपा है साहब, इता जणा बैठा, एक रो सेहरो नी मिले, बतळाओ तो बोली नी मिले, बेवे तो हाली नी मिले, लिखे तो राइटिंग नी मिले, अनपढ़े अंगूठो दे तो हाथ री रेखो ही नी मिले, आंगळी री पेरवो तो इतो और इतो न बेटी रेखो हेंगो री अलग अलग, आधार कार्ड किणो एक रो ही मिले कहूं, मिलतो वे तो कहूं इण बळद वो लियावे ने पया काट दे बैंक में, गिरे आ मोटी वे जा, इण बदले वो जान इण अकाउंट पया काट दे, पण हपना खोटा। 2 किला गहूं लावणा तो कईजे माथे में आंगळी घड़े जण वे कोई फिंगर आवे तो आवे, बाकी मुश्किल काम है। अरे परमात्मा ने इतो ठा हो के एक दिन हैंग पेरवे माथे ज काम आली न आज वा स्थिति होयोड़ी, जणा तो आंगळियां रेखो मिले ही कोन, राम जी मिला सकता। गुजरात में एक कवि हो, आ स्थिति देख न भगवान री बारीकी लिखी, हे प्रभु, आपरी तो उठे पहुंच है जठे मारी मति रो विचार नी पहुंच सके। वो कवि लिखियो, हूँ भेद नथी जाणूं रे मारा सरजनहार, त्यां पहुंचे नथी मारी मति नो विचार, हे प्रभु त्यांरी लीला है अपरंपार। हे भगवान, जठे आपरी पहुंचे उठे मारी बुद्धि रो विचार नहीं पहुंच सके। जद कह्यो वो कवि, देखो कितनी सूक्ष्म बात ने लिखी, केवी टांकी ने हाथोड़ो घाट घड़ियो रे घाट रा घड़नहार, तमे बाळूड़ी कीड़ी ना ओंतरा केम घड़िया से मारा किरतार, हूँ भेद नथी जाणूं रे मारा सरजनहार, त्यां पहुंचे नथी मारी मति नो विचार, हे प्रभु त्यांरी लीला है अपरंपार। एड़ी लीला है राम जी री साहब। एड़ी की टांकी, एड़ी की हे भगवान थे हाथोड़ी काम में ली न रात की कीड़ी रा ओंतरा ठाया, लारे एक टंकी बणायोड़ी, बीचे एक गोंठ लगायोड़ी, इणमें हैंग फिटिंग कर दी नाड़ो। बाल जित्ती जगह है, उणमें हैंग नाड़ो फिट कर दी, भोग भय जरा और मृत्यु। चार कोणी रा जीव है, हैंगों में कीड़ी में मौत रो डर घाल दियो, औलाद कीड़ियों री घणी वे, भूख कीड़ियों री घणी लागे, तो स्थिति हैंग पॉइंट मिनख आळा उण कीड़ी में फिट कर दिया। वो काग कवि लिखियो, हूँ भेद नथी जाणूं रे मारा सरजनहार, त्यां पहुंचे नथी मारी मति नो विचार, हे प्रभु त्यांरी लीला है अपरंपार। केवी टांकी ने हाथोड़ो घाट घड़ियो रे घाट रा घड़नहार, तमे बाळूड़ी कीड़ी ना ओंतरा केम घड़िया से मारा किरतार, हूँ भेद नथी जाणूं रे मारा सरजनहार, त्यां पहुंचे नथी मारी मति नो विचार, हे प्रभु त्यांरी लीला है अपरंपार। एड़ी लीला है परमात्मा री, फिर भी उण राम जी ने अपे भूलिया। परमात्मा आपां ने नहीं भूलो। आपां रे वास्ते वो तो जन्म हूँ पहली फिकर करण ढूको, के किकर करण ढूको, जणा वो गुजरात रो काग कवि कह्यो के फिकर परमात्मा थारी कर रियो, के किकर, के थारे जन्मिया पहली दूध जुगते कीधो रे मारा सरजनहार। अरे जन्मिया पहले दूध जुगते कीधो रे सरजनहार, बाळके में केम आवे से मात पिता नो अंसार, हूँ भेद नथी जाणूं रे मारा सरजनहार, त्यां पहुंचे नथी मारी मति नो विचार, हे प्रभु त्यांरी लीला है अपरंपार। हे परमात्मा तो आपांरी इत्ती फिकर करे, जन्म नी वियो उणूं पहली दूध रो प्रबंध कर दियो। 70 साल री बूढ़ी धा अगर माँ नी बणी तो स्तन में दूध नी आवे। 12 साल री लड़की अगर माँ बण गई तो स्तन में दूध आई, क्योंकि परमात्मा ने मालूम है जो कोख में बच्चा है, जो मेरा अंश है, बिने वास्ते केवल और केवल दूध री जरूरत पड़ेला। इण वास्ते परमात्मा दूध रा प्याला पहली तैयार कर लेवे। अरे माँ बाप रे में उणियारो फिट कर दियो, माँ बाप रो बच्चे रे में। हे प्रभु, आ की लीला थारी अजब निराली है। फिर वो कवि गुजराती काग कवि लिखियो है कि मोरणी रे इंडे में रंग केम भरियो से मारा किरतार, पत्ते पत्ते में बासे ईश्वर थारो ज भणकार, हूँ भेद नथी जाणूं रे मारा सरजनहार। साहब, इण संसार में गंदी देह, हैंग जणा केवे आ गंदी देह है। अन हकीकत है गंदी देह, गंदी देह यूं है, हर चीज री गारंटी। अगर ढोलक मंडान आया है तो वे मंडावण आळे ने कहे कि भाई साहब कीकर, के राळ आळ खराब होगो तो भाई महीना 2 महीना बजाई पाछो चेंज कर दूं रे, वारंटी गारंटी ले जरूर। कोई इलेक्ट्रिक सामान लायोड़ो, कोई कैमरा लायोड़ो, कोई भी आइटम लायोड़ो, उणी गारंटी जरूर है, पण इण मानखे देह री गारंटी नी है। हमें हैंग जणा एकदम रड़ी रेट बैठा, सुबह बैठो बैठो की गड़बड़ होगी वे तो भली बूटा टीर कितनी भेरियों लगाओ, पण वो मामलो तैयार नी वे। कारण कई है, शरीर में पांच प्राण है, प्राण, अपान, समान, उदान और व्यान। पांच प्राणों रो अलग अलग काम है, एक प्राण रो काम अलग है, दूजे प्राण रो उणो काम अलग है, हैंगो रो एक एक काम है। वो पॉइंट तो बहुत लंबो हो जावे। अब शॉर्टकट में लोग हैंग प्राणों रा काम है, एक प्राण रो काम है आंगलियां री है, संधियां जित्ती हिले, भोपणियां हिले, जिका हिलावणो काम करे। एक प्राण है सिर्फ शरीर में लेवणी क्रिया करणी, हृदय तक ही सीमित है। हैंग अलग अलग प्राण है, बाकी एक शरीर में आधे शरीर रे माथे तो गड़बड़ होगी, अन आधो शरीर है जिको रड़ी रेट है। कारण कांई है कि आधे शरीर में वो प्राणवायु काम करणो बंद कर दियो। आप देख लीजो, दियो लगे अने जठे हवा नी मिले उठे ले जान दिए ने रख दीजो, जको थोरो दियो रुकियो नी, उठे हाथों हाथ दिए ने बुझणो पड़ी। तो इणी ज प्रकार हूं जिकी वायु मेली काम करणी बंद कर देवे, उण टेम में शरीर में खून रो प्रवाह लॉक हो जावे और उण टेम में नसवां शरीर काम करणो बंद कर दे। पर ये महात्मा पुरुष लोगों ए बातों पहला ही बता दी थी। आयुर्वेदिक में सब चीजों, ज्ञान रे विषय में सब चीजों बताई महात्मा लोगों, पण अपे उण चीज ने कदी, क्योंकि हमारा पर जिकी मेन है खूंटी में टंगण री स्थिति में कांई है, सनातन री स्थिति बहुत टेढ़ी आयोड़ी है। मुस्लिम समाज में आप देख लीजो, धर्म वाने गलत कही तो भी बे धर्म रे हिसाब हूं, चाहे धर्म कुछ भी कह रहा है तो धर्म के हिसाब से चलेंगे। और हिंदू री दिक्कत कांई है, धर्म तो भली लारे ठिलीज तो बो ने खुद मेसी ट्रैक्टर ज्यूं धके तवियों काढ़ियो भाई, के धर्म करे ज्यूं सो कर तो मूं कहूं ज्यूं होय। नहीं साहब, इण स्थिति में अपोरी खुद री आवण वाली पीढ़ियों बहुत अपन कोसेला अने आवणी स्थिति एड़ी वे जाला कि सबों मोटी दिक्कत अपन भुगतनी पड़ेला। तो इण धर्म रे थोड़ी जड़ ने भी मजबूत करने री कोशिश वा कुण कर सके? तो थे बूढ़िया तो राखीजो जण में ए बैठा भजन गाओ के थो बूढ़ियों कनूं हीकिया, बाकी कठोई लाया कोनी। बूढ़ियों रे आशीर्वाद, बूढ़ियों रे प्रताप हूं आ चीज मिलगी, पर आवण वाली जिको नवी पीढ़ी है, जिकी युवा पीढ़ी, वा तो टिकटॉक में जिंदगी चला रही है। हमें कीकर वो धर्म कीकर टिकी? ये तो जिंदगी ने बिल्कुल ही, हाँ, फोन रे आंगलियां माथे पूरो फाइनल कर दियो। फोन चलाणो अगर सही तरीके हूं लेवे तो जिंदगी में फोन बहुत बड़ो गुरु है। चलतो फिरतो गुरु फोन है, पर अगर गलत तरीके हूं लेवे तो हेंगूं मोटो दुश्मन ही फोन है। पर टाबरों ने अपे तो नैना नैना टाबरों ने हली देण, घर रो पिता है, भाई बंधु वे तो कम देवे, अने माताओं बहनों हेंगूं लोग छोरो दुख को दे, ए ले ले, ओ फोन पकड़ायो, छोरो बैठो हेंग दिन बैठो गाड़ियां चलावे, उण माथे काउंटर की करे। अने केवे मारे छोरो तो इतो हमजे, इने फोन री नस नस खोल दे। अरे यो ठा कोनी, छोरे नसों खुल गई है, बाकी मतलब कोनी, फोन री नसों तो क्यों नी खुले। आ पक्की बात है, आवण वाली चीज टेम रे में थाने वृद्धाश्रम घाल दे, ओ एकदम फाइनल है, और टिकटॉक बन गो पूरो। तो आ स्थिति अपने मेटने वास्ते थोड़ी बहुत जिंदगी रे में आ भी करनी है। नो गोळ देखो, आओ, अठे लान दियो, अठे हमारे गुटके री पुड़ियां होती नी, तो करीब करीब खाली कर देता, ले जा, ले जा। अने गोळ जाण मंत्री और कोई हाथ ही नी दे। हकीकत रे में कोई हाथ नी, पहली मूं ज खाऊं। एक दिन गोळ खावण ढूका, हम बैठा चौधरी बा, केवे कहूँ संतों, मैं हुणियो के गोळ खावे जण गळो मीठो होवे। मैं कह्यो हुणियो तो मैं ही हूँ, बूढ़िया कहता के मारे बहन मूं खटार खटा दूं, कदी गळो मीठो वियो ही कोनी। मैं कहो मने ठा कोनी। गावणिया तो बुलाओ कोनी, मूं तो दो होगा पूरा। हैं? यो है वो। अरे, ब्यावलो तो मूं हुणो, मामा श्री यो है दिक्कत है कि घणा जणा आयोड़ा गविया। मूं ब्यावलो गाऊं हमार 5 बजे। अने पछे लाला हेंग मार माथे वे पछे रियो बळ जाए। ये बात है, दिक्कत हो जाए। बाकी हेंग सबां रो मन वे तो मूं तो मत हूँ कहूँ एक इलेक्शन लड़ूं। हेंग और विचार वे तो काम करूँ, नी जण पछे एकले रे हवार हेंग मार माथे के एकलो मरियो बेटी लेन बेगो, क्यों तो मारे कहूँ कोई अठे काम करणो होता हो कोनी। हकीकत में हेंग वाला रिया बळे गावणिया मार माथे। हाँ। नी बापजी, मूं